हाँ तो दोस्तों, हौसला अगर रउआ लोगन के ढेर दिन हो गल बा, अगर रउआ लोगन के हौसला ढेर दिन हो गल बा तो एगो देखावला बानी सिंगर के फनी इंटरव्यू का वीडियो क्लिप, जौना के देखला के बाद अगर 10-15 मिनट तक कंटिन्यू हंसी ना रोक पाए। हाँ जी, ये बात सही बा। और सिंगर के नाम बा राधे श्याम रसिया। राधे श्याम रसिया जो कि 90 के दशक के मशहूर भोजपुरी के सिंगर, जेकर एगो वीडियो क्लिप देखावला बानी, जौन वीडियो क्लिप देखला के 10 मिनट तक वादा बा हमार कि आप लोगन के हंसी ना रोक पाई। तो अभी हम चालू करतानी वीडियो क्लिप, पहले देख ली, ओकरा बाद अपन रिएक्शन कमेंट में बता देम कि ये वीडियो क्लिप कैसा लागल है। दोस्तों, हम रंजीत पावर स्टार आज हम आइल बनी भैया से मिले खातिर। जना भैया का नाम बा राधे राम श्याम रसिया। हम गरीब अब ना दी जल्दी हम भाई हम ना दी तू हमार कोई नाम चेंज कोई हो, ये बड़ा दूसरे हमार नाम धो दलो राधे श्याम तारा याद नहीं से अब भी चली सिखाओ देता, फिर हम नाम चेंज कर और थोड़ा भाई हम ना जाए भैया जाए दी एक मेरा भैया एक मेरा उरी जाए दी एक मेरे दिमाग में खराब कर बात जाए दी बेचारा 7 किलोमीटर से 100 किलोमीटर छपरा 100 किलोमीटर से तो फिर नाम धर के ढोंग लेगा राइट। 3 क्लास जूरी बताओ, हम जब पढ़ाई नहीं की ले भैया तो झाटी छोड़ा बनी ये को नाम। अच्छा जैसा इंटरव्यू लेवे वाला बा वैसा इंटरव्यू देहू वाला बा।